राकेश भाई, मोर छोटे भाई 2 साल पहली वाला दुनिया में चल दे। अब का करूँ, समझे नहीं आत। तहीं बता, अब कैसे करना है? भाई, मोला एक ठो जगह पता है। कौन सा जगह है? जंगल के बीच में एक ठो चमत्कारी खंडहर है। एकर दीवाल ला छुए से आदमी मन ह 2 साल पुराना दुनिया में चले जाथे। तो जगह कौन सा मेर है? ते सेप्टिक वाला बात तो नहीं करत हस बेटा? चल साले, लेगत हूँ, चल। नहीं जा, नहीं जा ना, हमार बाबू गारी दिही ता। ते तो बाबू ल डराथस रे, चल ना पहले, मोर दोस्त आथे तोला संभाले बर। वो कोदू ओदू कुछ नहीं कर सके। वहू जही साथ में। वहू मारे बर लेगबो रे। हाँ, कुछ नहीं होय। मारन दो साले ना। मारा। Hello my friends, how do do do? सब बढ़िया है, बढ़िया। साले चार नग घाघर 12 नग फुदगौनी, साले विदेश ले छत्तीसगढ़िया में हवस अभी। रापट मारहूँ साले मर जाबे। चलो न यार, जल्दी चलो, बेरा होत ही, नहीं तो चल। कांदल धर डारही साले ह। ये खंडहर कहाँ घूमे ला? अबे दिखत तिही दीवाल हरे का, जो 2 साल पहली वाला दुनिया में चले थे? मोर भाई किसी भी हाल में बचाना। अबे का दीवाल है बे, साले लइका के जान लेबे का? भरे जवानी में मोर साले मरवाबे। हात रे भोकवा साले, दीवाल ना हो बे, चलो वहाँ लेगत हूँ। तो का दीवाल है बे? कितने वाला दीवाल है तब? वो पर है वो है। ओती? ता? तो मैं का, ये दीवाल नहीं हो? अबे सेप्टिक हरे हा, ओढ़ा नहीं, से घूम के जाल लगथे। ओती? ता? नहा का बे पहली? अबे ये वाला दीवाल हरे, ये वाला ऊपर कूद दे रे, ये वाला हरे? अभी मर जा रहे ते साले भी। तो ते जा भैया, पहली एक घाव जा ना। वाह, मैं नहीं जाऊँ भैया, ते जा, तोला जाना है, तोर भाई ला वापिस लाना है यार। एक घाव डेमो देखाल पड़थे ना यार। हमला नहीं जाना है भैया, हमला डर लगथे। तो मुझे पहले जाए लगी का? जा, जा कूद ओढ़ा हन। मर गए तो कैसे लगथे? अबे आना भाई, कोई बचा रहे रे। अरे मोर कुदा वाला छरी आ गए, कैसे लगथे? बने होइस साले गिस त, एकदम घुचुर पुचुर करके दिमाग खराब करके रख दिस मोर। अबे ते बीच में काबर आत नहीं है, काबर आत नहीं, तो कोन किस रे है बरे साले। साले मर सकता हूँ, मर बेकार है। अब मैं कैसे करूँ भाई, एके जाके यार जंगल में मोर डर लगथे, महू आत भाई रुके रहा। अबे साले तहूँ आ गए रे, तहूँ मरबे रे साले हमर मनसक। चल अब तो भाई खोजे बर जाबो। चल भाई चल। चल जल्दी चल। किसी भी हाल में मोर भाई बचाना जरूरी। नहीं, मोला मत मारो, मत मारो मोला। मैं अपन भाई खोजे ना हूँ, मत मारो। अरे तुम जाओ रे, भागो रे। बेटा, तोर भाई तोला बहुत जल्दी मिल जाही। बेटा, ते 2 साल पहली दुनिया में ते आए नहीं है, तोला लाए गए, समझेस नहीं? ये पूरा स्क्रिप्ट में रहिसे सब चीज है, समझेस नहीं? और तोर दोस्त यार मन, वो मतलब वापस बुला लेते हैं, तोर मारे वारे बर नहीं है, नहीं बुलानी है। यहाँ लइका मन ला ट्रैफिक के बारे में जानकारी दे बर बुलाना तोला। ए, ओकरे बर लाना तोला। चल उठ। चल बेटा, चल। वो लइका मन ला ट्रैफिक के बारे में जानकारी दे। एकर ओल्ड फैशन के दू झक टूरा दिखत ना, ये मन ला ट्रैफिक के बारे में जानकारी देना है तोला, और कंठस्थ करना है। समझेस नहीं? पूरा एक एक चीज के बारे में जानकारी देना है ना। और दे डरे पूरा जानकारी ते तोर दूसरा दुनिया में तोला भेज दूं। अब मैं जात हूँ, अब कभू नहीं आऊँ। और ठीक है, एक एक ठक जानकारी दूं टूरा मन ला, पूरा कंठस्थ करूँ मैं ट्रैफिक के बारे में। चलो रे, बताओ तुमन ह, तुहर मन कर का का गाड़ी है? हमन तो भाई घोड़ा गाड़ी चलाथन यार। हेलमेट ला जानथो काला कहिथे? कौन सा फ्लेवर के हेलमेट पहनथे तुमन ह? हाव, हमन तो घोड़ा गाड़ी वाला हेलमेट पहनथन ना भाई। चल बे, कुछ बोलत रहथे। तुहर गाड़ी में के चक्का होथे? हमर गाड़ी में जतना बरोबर चक्का लगे हे भैया, पेलथे त ढुलथे। देखे कइसन गाड़ी चलाथन ते, अइसन गाड़ी ना कहूँ खोजबे तभो नहीं मिले तोला, जइसन गाड़ी हमन चलाथन। अरे बाप रे, कैसन कैसन नियम हे रे एकर यहाँ? साले पेलथे त ढुलथे कथे। तो बताओ कि तुहर मन के का का कागजात हे? ए दई बेंदरा चाब दिस। जनन प्रमाण पत्र हे, मृत्यु प्रमाण पत्र हे, आ झा पा झा प्रमाण पत्र, पा झा प्रमाण पत्र हे, जा झा पा झा प्रमाण पत्र हे। अउ का का प्रमाण पत्र चाहिए तोला, बता तू। मैं नहीं सिखा सकंव भैया, ए मन ला लमसम प्रमाण पत्र हे कथे, का नियम चलथे भैया, ए मन कभू जिंदगी नहीं सीख सके भैया। मैं जात हूँ, जात हूँ, मोर दोस्त मन ला खोजना हे मोला, मैं नहीं रहना।